एक आध दिन और नहीं रुक सकत का? ए देखो ऐसे तो बोला तारू ना तो हमार मन करता कि रिजर्वेशन फेल कर दी अकाल जनरल में से चल जाए। अरे ना ना ना, ये हम नहीं की कहत कि आप मत जाए। हाँ। लेकिन जाए तो हमार दो चार गो बात याद रखो। का तनी बतावा। सुनी, जाई के बहरवा साइया हमके भूलैगा जानी, ए सैया हो ओखिया के झूलुआ झूलैया जनिए जान, जाई के बहरवा सैया हमके भूलैया जानी। हमके भूलैया जानी, ए सैया हो अखिया के झूलुआ झूलैया जनिए जान। देखो धन बोली, एगो बात कहतनी तू ऐसन बोलत रुकी रियली हमरा परदेश जाए का मन नहीं खे करत, लेकिन हमारे एगो बात सुना। सुनाई। जाई के बहरवा ना भूलाई गुजरिया हो, धनी हो तू ही आखी के उतारिया जान, तू ही आखी के उतारिया जान, तू ही आखी के उतारिया ए जी। हाँ बोला। सुनी ना। सुनावा और कुछ कहे के बका। हमार जीव बड़ा घबराता। काहे बदे? सुनी। सुनावा। कवनो सवतिया परी राजाया झुरैया जानी, ना हो तुम्हारा अलावा हमके कोई के देखे को मन नहीं आता। सैया हो धड़के कार जवाबी सरैया जनिए जान, अखिया के झूलुआ अपन क्रिया हो,
मोरे नजरिया ये जान सुनी बोला बोला मन से कोनो काम करो। हाँ बताओ बताओ। खूबे कमाई हो सैया रुपया उड़ैगा जानी। अरे ना हो तोहरा हमरा पर यकीन नहीं क्या हो। सुने हाँ सुनावा सुनावा। ए हर फालतू के पैसा मत उठाए। अरे ना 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 क्योंकि एक एक रुपया का एक एक पाई का हिसाब धन। खूबे कमाई हो सैया रुपया उड़ैगा जहनी। ए राजा हो मुहे शराब तू लगैया जनिए जान। अखिया के झुलुआ झुलैया जनिए। देखो जाए जाए के बरी हम तो से अपन आखिरी बात बतावतनी आ तनिका तू एकरा पर यकीन कर। बोली बोली। रुपया कमाई बधानी कोई के नौकरिया हो। हमके तो समझा दिलू लेकिन तोहके हम एगो बात समझा के जातन। बोली। रुपया कमाई बधानी कोई के नौकरिया हो। ए धनी हो बाबू माई के